बड़ी छोटी भाणो, मैं बस ऋषि पंचमी की कहाणी कहूँगी। सारी सुणियो, बहू बेटियों सुणियो, या कहाणी सुणनी चाहिए जरूर। तो एक बामण बामणी थे, बामण बामणी थे, तो वे ऋषियां ने न्योंदा दिवा दिया कि भाई मेरा घरां पूजन करण आओ पंचम के दिन। तो वा ऋषियां का टैम हो गया आण का, अर उसके वा नाका होगी, नाका होगी। तो वा गई भाजी भाजी के अपणे पड़ोसण के। न्यू बोली पड़ोसण ने जाके, बोली, भाई मैं के करूँ भाई, मैं तो ऋषियां ने तो न्योंदा दे दिया, मेरा घरां जीमण आवैंगे, पूजा पाठ करैंगे, अर खाणा मैं बणा कोनी सकूँ। तो पड़ोसण ने कह्या, बोली, एक काम कर। बोले, के? बोले, सात बर नहा ले और सात बर कपड़े पहर ले और धोएड़े। बोले, फेर तू खाणा बणा दे। वा बेचारी भोली डोली थी, उसने कोई समझ थी कोनी इस बात की। वा तो अपणे सात बर नहा ली और सात बर कपड़े पहर लिए, 5-5 मिनट का फैसला कर दिया। वा तो सात बर नहा न्हू के नै अर अपणे खाणा बणाण लागी। खाणा बणाण लागी तो इतने ऋषियां का टैम हो गया, आगी। आगे तो वा तो अपणे पूजा पाठ के लाग गए ऋषि, हवन करया, पूजा पाठ करी, फेर ऋषियां ने जीमण बिठा दिए। तो उन्हां तो अपणा जीमण बिठा दिए, तो जीमणे से पहली उन्हां ध्यान करया, ध्यान करया, देखा तो सारे खाणे में कीड़े बिलबिलावैं, कीड़े बिलबिलावैं। तो अपणे उन्हां तो खड़े हो गए ऋषि, न्यू बोले, हम खाणा कोनी खावां। बोले, उसने बामणी ने तो सताव दे दिया। तो वह आपके चाल पड़े, चले गए। ये बामण बामणी तो बेचारे चिंता में पड़ गए, इब के करां। तो वह चिंता में पड़ गए, तो उनका एक बेटा था, बेटा था, तो बामण बामणी तो सताव दे दिया, तो बेचारे पूरे हो गए, पूरे हो गए। तो वह मर गए। तो आगे जाके भगवान ने भी उनने एक ने तो बैल बणा दिया और एक ने कुतिया बणा दी, और बणा के उसे बेटा घरां आ गए। बेटा के घरां आ गए, तो बेटा घरां आवे, तो बेटा उनने रोटी राटी गेड़े जा कुतिया ने, बैल का हळ बावे आपे, हळ बावे। तो उतने फेर आगे श्राद्ध आ गया उनका, श्राद्ध आ गया तो या ही पंचम आगी बात होएगी, या ही बात होएगी पंचम आगी। तो बहू बेटे ऋषियां ने न्योंदा दे दिया, ऋषियां ने न्योंदा दे दिया। तो वह ऋषि जीमण की टैम होए तो वह बेटा हळ बा गया, बीज के आया, अर वा अपणा खीर पूरी बणावे, खीर पूरी बणावे तो वा कुतिया थी, तो वा तो उनकी माँ थी। खीर बणांदी बणांदी पूरियां में ध्यान हो गया, तो सांप आया, सांप आके उसमें आपकी गरल छोड़ गया। गरल छोड़ गया तो कुतिया देखे थी, न्यू सोच्या जाणू देख, तेरा तो सताव लग गया था, बुग और लगेगा। जे ऋषि मर जाएंगे, पंडित मर जाएंगे तो मुश्किल हो जाएगी। तो इब तो इसका मुंह लगा दे तो ये या फिर इनने कोनी खुआओगी। वा तो अपने देखते देखते अपना मुंह मार गई जेकचे में, जेकचे मुंह मार गई तो अपने वा पूरी बणावे थी, बळदी आग लेके नर, लेके लकड़ और मार्या खींच के उसके कुतिया के। कुतिया तो कोई कोई करदी अर बळद धोरै गई। बोले, हे स्वामी, बोले, मैं मार खा के आगी, चलो मेरे दी मार गई तो कोई बात कोनी। बोले, के बहू खीर बणावे थी तो खीर का मैं गरल छोड़ गया सांप। जे बामण ऋषि जीमां तो वह मर जा, तो मैं उसका मुंह लगा दिया, मुंह लगा दिया तो ना मेरा बळदा लठ मार्या गया। बोल्या, कोई बात नहीं। बोल्या, के पहली भी तने यो ही काम करया भाई, ऋषियां जीमे तो सताव दे दिया, तो आप आई बळद बण्या तो कुतिया बणी, अर इब तो ले बचाव कर दिया। तो वो तो अपने उस दिन श्राद्ध घाल दिया, ऋषि जीम गए और खीर खार बणा ली, पूरी बणा ली। तो जिमाद जुठा के ना ऋषि तो चले गए। अर वा न्यू बोली, आज इस कुतिया ने, आज बैल ने तो किमे गेड़ना ही कोनी। अर वो कणक बो गया, बैल भूखा था बेचारा, तो वो सुणन लग गया। वा कहण लगी, हे स्वामी, बोल्या, देख, आपां कितने भूख मरां हां। तो वह सुणे, सुणे तो बेटा सुण लिया, तो बेटा ने तो सुण ली, भाई या तो तेरी माँ अर यो तेरा बाप है। तो उन तो भाज के ना उनने भोजन कराया, भोजन करा के ना, अर फेर गया ऋषि धोरै। बोले, हे ऋषि, या के बात है भाई, मेरे माँ बाप, बाप मेरा बैल बण्या अर माँ मेरी कुतिया बणी। बोल्या, हे बेटा, बोल्या, कह पहली जलम में या तेरी माँ बोल्या के ऋषियां नै बुला लिए थे, अर खाणा इसा बणाया तो उसमें कीड़े कीड़े हो गए। कीड़े कीड़े हो गए तो ऋषियां का सताप देड़ा था इसनै। तो बोल्या कुतिया जद बणी, अर तेरा बाप बण्या बैल, अर ये तेरे ही घर में आ गई। अर तू इस पंचम का व्रत करगे ना, दोनों जोड़े तै व्रत करो, अर कोई हळ तै बोएड़ी चीज ना खाइयो। हळ तै जो कोई चीज बोई है ना, वा चीज तो कुछ खाणी कोनी। अर बोल्या फल फ्रूट खाओ, कोई पेड़ कै लाग्योड़ी चीज खाओ, तो बोल्या तेरे माँ बाप नै बोल्या यो सताप लाग्योड़ा, यो ठीक होवैगा। जो कोई भादवे की पंचम का व्रत करेगा नी, जो यो नाका होएड़ी का कोई भी पाप होएड़ा हो, वो सारा ठीक हो जाए। उसनै बहुत धर्म होवै। जोड़े तै करै तो बहुत अच्छा, नहीं भाई एकली कर दो, कोई जोड़ा ना करै तो। यो व्रत जरूर जरूर करणा चाहिए। कोई यो 2 साल का ले ले है, कोई यो 4 साल का, कोई ले ले है यो 5 साल का, अर कोई यो 7 साल का है। सब तै बढ़िया तो यो 7 साल का है। 7 साल में इसका व्रत 7 साल तक करो, फिर इसका उद्यापन सा कर दे। सात ऋषि बनाणे पड़े, चाहे माटी के बना ल्यो, चाहे कोई सुपारी के बना ल्यो, चाहे कोई हल्दी की गांठ के बना ल्यो। सात ऋषि बना ल्यो, एक धरती माँ बना ल्यो, एक गणेश, एक गौरी, ये बना के नै अर आरती कर द्यो गणेश जी की, अर व्रत रखो। इसका व्रत जरूर करना चाहिए। हे ऋषियां के व्रत करै, ऋषियां की पूजा पाठ करै तो बहुत धर्म होवै।